तो भाई लोग अगर तोहनी के चैनल पर नया होकबा लोगी ना तो चैनल के सब्सक्राइब कर लो लोगिन। कोई तरीका है भीख मांगने का? वीडियो आगल बा गणफार ना होके के चाहे मार तो नो टेंशन नो रिएक्शन। तो कान में ब्लूटूथ चाहे हेडफोन लगा ली हलो तो चले के शुरू कइल जाओ। तो खेसारी भाई भौजी के अंदर ना बहुत ही ज्यादा पानी बा, वही से तो छुअला पर छट दे छनक जाता री। जानता रहो भौजी गोदिया में काहे नहीं खेवत, उ जानत या कहीं चाप के गाथनाथपुर के मेला ना देखा दो उनकरा के। सैया जी सबर करे दर्द के न घर करे। रुको जरा सबर करो। आखिर बातवा खुलिए गल ना हो खेसारी भाई, भौजी के ना आनी ठोकवावे के बिल्कुले मन नहीं खे। कैसा लगा मेरा मजाक? नहीं हराम नास करी रे। अच्छा ये प्रमोद भाई नहियर में नाच जे यार करी रे, तो औरी का कहे के चाहता रहो? हम तहार बतिया ना झट बर सुने के चाहतानी। म्यूजिक तो बात सही कलो ए प्रमोद भाई, अब यहाँ गाथवावत या उहाँ गाथवाई ओकरा भातार के पता चली ना तो सरवा कस के मतलब पेलबे करी। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। के बनी नया नया कोनिया। अच्छा तो तू नया नया कोनिया बाड़ू तो कारनामा का कोइले बाड़ू तनी बताओ। अब काटल न छोनिया। अच्छा भौजी के चानी कटवावे के मन बा, आनी ठोकवावे के है ना। अरे लइका न बानी जवान हो गई। तो तू लइका ना बाड़ू जवान हो गइलू तो ए मैडम तू ना खेसारी भाई से पेलवा लो, एंगे तो हमरा समझे में ना आवेला एकर बहिन चोद। तू चीज हवे बाड़ू वैसन ए मैडम कि तारा के देखला के बाद मुंड तो मुंड हो कुछ और भी बन जाई एकर बहिन चोद। एक खेसारी भाई एकरा के चाप के ना मुँह आइए दो, एकर बहन चोद लॉकडाउन से पहले ही से परेशान बानी सब कोरोना के चलते। आई कहर आई तो बहन चोदवाते नहीं पता ना कहाँ जाल जाई। ए भौजी तहार मछरी के जैसन ना जवानी तड़पता तो कहे के का चाहता रू हो? तारा कौन ऐसन मजबूरी भल बा ए भौजी कि खेसारी भाई के ना तू टाटा छोड़वा के बोलावता रू घरे? हमनियो ना ई सब जानल चाहता निसन। अच्छा तहार जवानी तेल चाटा चाटता ए भौजी, तो खेसारी भाई चल आव तू ना तो भौजी के जवानी ना तेल चाटा पूरा तरीका से चाट जाई। आ का कलू एक बेर औरी कह तनी मजा जरूर आयल हो। तो चल आव एक खेसारी भाई ना तो तेल चाटा हो, एकर बहन चो तो कुछो चाट जाई।